नहीं जाना थी कि हम इनका डहर कौन ही कह सके, मगर आज हम इनका चाल आयो धर्मेश जैसे कि अखन हम इनका डहर दिखाए ले। हम इनका मूड माँ धरती का चित्रंजन दादा बहुत सुंदर इन धर्मेश के रूप ने आज है हम इनका इस सड़ाबे धरती ने पहली पहली बार अलग और हमरे मन भी आली पहली पहली बार, मगर आज आज हम इनका बहुत सुंदर लगत है। लगत है कि नहीं लगत है? आयो बाबा भाई बहन मने कितना सुंदर लगत है। हम इनके चाल और धर्मेश कर आशीर्वाद और दुआ कि सब भाई और बहन के आज हम इनके लाल लगी धरती में सड़ाबे धरती ने वैसने सब हम इनका सरना सरना पूजा करे वाला आज हम इनका गांव गांव में एक आगो हर गांव में हम इनका चाला माया धर्म से हम इनका चुने लायक है। सवारी दे दे के एक आध कैसे दंड के रूप में, कभी खखड़ा के रूप में, कभी झंडा के रूप में, कभी उपास और प्यास दे दे के आज हम इनके ई एकता करे के चाला और धर्मेश हम इनके आज एकता करे ले कितना शक्ति हम इनका चाला माय और धर्मेश में है, मगर हम इनका आदिवासी आज हम इनका विश्वास नहीं करे ना और अपना धर्म के छोड़ के दूसरा डहर में जाए लगी है। से लायो बाबा जितना भी सराबे धरती ने आहा आयो बाबा भाई बहन मने सब कोई चलो धर्मेश कर याद करा कि कभी हमें दूसरा डहर में नहीं जाब। हमें देखा कर सब कोई अपन अपन पहचान में हल ले ले हैं, मगर आज हमें हमें का कुछ पहचान रखे हे। चाला धर्मेश कर दुआ है कि आज हमें का चित्रंजन दादा कितना अच्छा ले आज हमें का डहर दिखाए लाई गए। से ले हमें चित्रंजन दादा का कितना सुंदर कि आज पहले देखा से हमें के पहले कोई डहर दिखा के ना खाए, मगर आज चाला और धर्मेश हर जगह में हर गांव में देश देश परदेश जाए जाए के अखन हमें का चित्रंजन दादा डहर दिखा थे। से ले हमें बेस ले बहुत सुंदर से सब आया बाबा भाई बहन हंसे और खुशी से सब कोई मिल के लड़ाई झगड़ा नहीं करते हुए, हिसना पोटना नहीं करते हुए हमें नहीं एकता हुआ और हमें कर पहचान के लेके रहा, लेके रहा कि नहीं रहा। आज हमें कर सरना कोट रखे, हमें का कुछ पहचान रखे, मगर आज हमें कतना हमें न डहर ने बेड़ाए जाही, मगर हमें कर आदिवासी नहीं समझे ना, नहीं बुझे ना। से ले हम भाई माँ से भी कहे चाहते कि हे भाई मने आर्थी और झरा हरी और दरुआ ने काम पिए काम पिए पिए प्रयास करा पिए के एड़ो और बेड़ो नहीं हुआ। सब हमें अखन हाड़ी और दरुआ पी पी के अखन डहर ने बाट में एक ऐसे अखन चले लई घा और खिझरा पी के गाड़ी ने घोड़ा ने छकड़ा ने एक ऐसे डहर बाट ने बिगाड़ रहाला गिर रहाला। उस काल के सब शैतान का डहर एड़ो और बेड़ो होवे लगी। हमें ये सब काम नहीं करे खाए, धर्म के भी देखे खाए, समाज के भी देखना है। सब को हमें बेस कौन दाव कौन हमें एगो डहर ने अखन जैसे कि चिमटी कैसे चलेला देखा कि नहीं देखा? आयो बाबा भाई बहन देखा कि नहीं देखा? वैसे ही हम इनके आज चिमटी जैसे एगो रास्ता में चलेला, वैसे हमें आदिवासी भाई बहन आयो बाबा सब कोई हमें एगो रास्ता में चलना है। सेल हम कहा थी कि आज आज हमें जैसे ही सड़ाबे धरती में कैसे आज आयो 21 दिन का उपवास मिल रहा भीमसरिया आयो के, वैसे है हर गांव में देवत है। अब विश्वास करबा बहुत हमें का धरती माय बहुत सुंदर बहुत शक्तिशाली है कि आज हमें का ज्यादा खर्चा भी नहीं लगे देवत है। बस 3 टिप्पा सिंदूर, 1 लोटा पानी, 3 गली पोप और 2 सरना धुआं से ही दुख तकलीफ के हटा थे। हटा थे कि नहीं हटा थे? जाना ले कि नहीं जाना ला सवारी आयो बाबा मान आज हमें कर कितना शक्तिशाली हमें कर धरती आयो चाला माया धर्मे से है। से ले हमें कर डहर दिखाए ले कोई न खाए, बस हमें कर आज आदिवासी सत्य प्राकृतिक सरना प्रार्थना सभा आज हमें कर हमें के धर्म गुरु चित्रंजन उरांव है गोटे राज जाए जाए के देश जाए जाए के परदेश जाए जाए के कोड़ा कोड़ा चारियो कोड़ा जाए जाए के आज हमें कर धर्म गुरु चित्रंजन दादा आज हमें के एकता करत है, खोज खोज के लाना थे। हमें भी कभी नहीं जानत रही चित्रंजन दादा के कि के ही के चित्रंजन दादा आज हमके हमके भी उपास और प्यास दिलक और चालो मैं धर्मेश कि आज हम चितरंजन धर्म गुरु दादा के खोज लिया और हमके साथ दिलक। आज अखन है और उकर जैसे कहा थे वैसे हम चला थी, तो हमर घर वाला, हमर घर परिवार, हमर गांव पर भी अखन हंसी और खुशी से कोई नहीं जानत रहा कि हमर गांव में ई का धर्म करेला। अभी तक भी बोले ना कि तू मिशन सीखे जाथिस, भक्ताइन सीखे जाथिस, कह कह के छुआ मन के गरियाए ना, मगर ये कुछ न थे। बस ई समाज कर एकता करे के लिए, अच्छा रास्ता लेके के लिए चाला माई और धर्मेश डहर दिखात है। बहुत कोई काहे ना भक्ताइन लगे, मगर भक्ताइन काहे न खे। बस हिया चाला और धर्मेश आदिवासी हमीन भटक थी से के सुधराए ले चाला और धर्मेश डहर दिखात है। से हम आइयो बाबा भाई बहन से विनती करीला कि सब हमीन आज हमीन सर नमाई के याद करब, धर्मेश बाबा के याद करब। उतने कह।